आज एगो काम से छपरा के जयप्रकाश विश्वविद्यालय आवे के मौका मिलल। यहाँ प्रवेश करते ही कैंपस में हर तरफ खाली भैंस के चरत देखनी हो। मने ई हाल बा ई विश्वविद्यालय के। है परीक्षा भवन के तरफ कितना भैंस चरे जात रहे। अब चरे जात रहे कि परीक्षा देवे जात रहे ई तो भैंस बता सकता। कहीं गंदगी बा, कहीं कचरा फैलल बा। हालांकि बड़ा बड़ा बिल्डिंग भी दिखल ह, कुछ नया नया बिल्डिंग बनल बा। कुछ लोग बतावल ह कि 850-900 करोड़ के सालाना बजट बा ई विश्वविद्यालय के। बहुत योजना आयल बा एकरा विकास खातिर, लेकिन कहाँ धरातल पर दिख रहल बा। मान ली अगर कोई पहला हाल ई विश्वविद्यालय के विजिट करे खातिर आई त का देखी? घुसते ही भैंस के चरत देखी। ठीक बा, सेशन मेंटेन करे खातिर प्रयास हो रहल बा, लगातार परीक्षा भी हो रहल बा, लेकिन माहौल कहाँ बदलता। जे लोग विद्वान बा, जे विश्वविद्यालय चला रहल बा, चाहे जे भी जिम्मेवार बा, तो ओकरा मजबूत प्रयास करे के चाही। छात्र संगठन भी बा, ओकरो आवाज उठावे के चाही। काहे कि ई हमनी के एगो पहचान बा, अपना जिला के एगो शान बा। एकरा में बदलाव आवे के चाही।